सुनैना, हाँ। क्या लग रही है? मैं यो ठीक करूँ थी। अरे, यो तो ठीक हो जाएगा, सारी हाण काम करना लागी रहा करे। क्यों, के होया? के होया के, पढ़ भी लिया करे मोटी बुद्धि की। पढ़ तो ली। लागी एमबीबीएस। एमबीबीएस करण कौन लग रहा है? चल, कोई बात कोनी, तो थोड़ा पढ़ाई पे ध्यान दिया कर। ठीक है, आते टाइम मेरे खातर किमे ले आइए जीजा। बिसर है तू, हैं? के ना मिलता तन्नै? सब किमे मिले इस घर में। ठीक है जीजा, ले आइए आते टाइम किमे। हाँ, ले आऊंगा तो। ले। के बात लाग रही है? किमे नहीं। भीतर भाई रोण लाग रहे हैं, संभाल ले उसने जाके। जाऊं। यो सारी हाण खाण में हुई है छोरी ने। खाण नहीं, वो एकला रोण लाग रहा है, काम धंधा थाम पीड़ दिया करो फिर। मेरे पे करवा ले, ऑफिस में चल जाया कर फिर। मैं न्यू कहूँ थी। हाँ। एक ग्यारस का व्रत है और व्रत राखणा है, दो सूट ला दियो, एक मेरा और एक राखी का, माँ ने दे देंगे। सूट तो ले आऊंगा, दोयां के करेगी? राखी का प्रवीण आप ले आवेगा। क्यों, आपको क्या दिक्कत हो रही है? दोनों बहनें तो हाँ। अरे तो ठीक सै, ले आवेगा प्रवीण, अब पंचायती बण्या बिना कौन सा रत्न है? आपने कह दी ना, सूट ले आइयो। ठीक है। ठीक, सही बोल रहे। दोयां का के करेगी? राखी का आप ले आवेगा प्रवीण। अच्छा, इब इस घर में न्यारा न्यारा आओगा के? अच्छी बात करे है, न्यारा न्यारा। उसका खसम ले आवेगा, मन्नै ठेका ले राख्या उनका। थारे ती कह दी ना, दो सूट ले आइयो और सांझ ने आने चाहिए। अरे ठीक सै, अच्छी लिखी बेमाता ना। सारे दिन। अरे, वो सूट क्या खातर मंगाए सै? हैं? के हो गया माँ? के हो गया के? तन्नै घणे सूट भावैं सै, हैं? तो माँ, जरूरत होगी इतना तो सामान मंगाए जाओगा घर। घर में पड़े कितने सामान, वो संदूक में पड़े कितने। तो माँ, बात तो बता, के होगी? बात क्या होती? ले रोज किमे किमे, आज न्यू ल्या दे, आज न्यू ल्या दे। ये छोरे का घर बसण देगी कि ना बसण दे? तो माँ, जरूरत होगा उतना सामान तो मंगाया जाओगा घर। के मंगाओगी? मन्नै बता, ये छोरे का घर बसण देगी कि ना बसण दे? तन्नै रोज नई नई चीज चाहिए, आज न्यू ल्या दे, आज न्यू ल्या दे। तो माँ, मैंने घरे तो बसा राख्या है। के बसा दिया तन्नै? हैं? रोज मैं देखण लाग रही, आज न्यू ल्या दे, आज न्यू ल्या दे। पहले तो बाल छोड़। और रही बात, इस घर में ब्याह की आ रही हूँ तो सूट भी इन्ने ते मंगवाऊंगी। फिर तेरे बाप के तै कोनी ल्या सकै के मैं? हैं? सारी बार आड़े जरूरी सै? बाप ने तो बहुत किमे बेच दिया। के बेच दिया? इब सूटां का तो बाप का ही फर्ज है। अरे कितने से आओगी? थारे पे कोनी मंगाए ने, थारे पे थोड़ी मांगे सूट मैंने, थारे बेटा पे मांगे है, कमावे इतने तो। फिर बेटा किसका सै और खर्च किसके होंगे? तो मैं ब्याह घर में तो होंगे। तो मेरे खर्चे कौन ठाओगा? फिर कितने ठाओगा? किमे थोड़े बहुत घर तै भी कर ले। घर तै? घर रहा करते जब सारे घर के करया करते, ये ब्याह की इस म्ह आ री हूँ तो थामने ओढ़ना पड़ेगा। तो न्यू कोनी, जब सारा ए हुआ है, थोड़ा बहुत घर का फर्ज हो सै, और जिसी जरूरत हो सै ना, उसे हम ल्यावां भी सां। ठीक है माँ, मन्नै काम करना है। के हो गया, क्यूकर माथे में तोड़ी गेर रही है? आपने किमे बेरा हो तो बूझो। अरे बेरा ना, मन्नै तो सब क्यांए का बेरा है। दाऊ सुथरी ढाल तो तम काम करण लाग रही, ठीक है? वो बडणा है, वो अपनी ड्यूटी पे जाण लाग रहा है, अर मैं खेत संभालण लाग रहा, और क्या चाहिए? आप अपनी माँ ने ना समझा सकते के? माँ ने ना समझा सकती? हाँ। क्यों, इसी के बात होगी? बात के होगी, उस बड्डी की चोटी पकड़ राखी थी। बड्डी की चोटी पकड़ राखी थी? क्यों, ऐसा क्या कर दिया भाभी ने? आपने बेरा परसों ग्यारस का व्रत है और माँ खातर सूट मंगाए थे देण ती। तो फिर क्या दिक्कत होगी, लिया होगा वहां ता। लिया होगा के, उसने कह दी तो उसकी चोटी पकड़ राखी थी माँ ने। ओहो, तो इसमें चोटी पकड़ने वाली कौन सी बात होगी? कोई बात ना, माँ भी न्यू सोचे है, घणा खर्चा होया है, जाए ते। बूढ़े लोग का इसा ए दिमाग होया करे। तो जो रीति रिवाज है वे तो करनी पड़े है। और माँ खातर मंगाई थी ना, तो उसने अपने ती मंगाई, तो ना मेरे ती मंगाई। पीछे के चाले हो गए, दो तीन सूट थारे संदूकां में भी पड़े होंगे। संदूक में तो पड़े हैं, पर हम न्यू चाहवैं थे कि माँ की पसंद के आ जावे सूट। माँ की पसंद नापसंद के थी, तन्नै बेरा है बूढ़ी लुगाई किसे सूट पहरया करे, ठीक है, और उसने तो किसा ए दे दो, को बोल लेना, पर वा ए बात सै, जी थारा भी ना लागता बिगर रोले के। सोचे तो अच्छी है, पर लागे भुंडी हमारी बात। अर आपने एक बात और बता दूं, मेरे तो या पक्की जच रही है कि आपकी माँ ना राजी कोनी हम दोनों ने देख के। किसी बात करण लाग रही है, अपने बहू बेटे ने देख के कोई नाराज होया करे के? लक्षण तो इसे लागे उनके। मैं न्यू कहूँ, दिमाग में तो एक फितूर काढ दे, ठीक सै, इसी कोई बात कोनी। जाके ने, वो लत्ते दे दे जो खेत में पहर के जाया करूँ, ठीक सै? बस खेत, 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 खेत दिखे जा है। के ला दिया आपने? हाँ, तो जो लिख रखा था कागज को, तेरा सारा सामान आ गया है, ठीक सै? और रोज रोज मेरे तै कोनी जाया दादरी, कदे न्यू सोचती हो। आप पे तो जाए ना जा। हाँ, तो वो भाई जा सै, भाभी ने कह दिया कर, उसने दे दिया कर, वा लिस्ट आंता वो ले आवे। सारे काम वो ही करे है, आप भी कर लिया करो एक आधा। तो खेत क्यार मैं संभालन लाग रहा, और घर का भी हम फूकन लाग रहे दोनों भाई। कोई चीज इसी होवे है जो उस पे ना मंगाई जा, आप पे मंगाई जा। तो एक काम कर लिया कर, महीने में दो दिन फिक्स कर ले, ठीक सै? अक इस दिन मन्ने यो सामान लेना है, क्या ना रोला माचा घर में। हाँ, तो कर लो फिक्स, बता दिया जो बात है मैं। अच्छा ठीक सै, जाकर वो मेरे खेत आले लत्ते ल्या दे, खेत में जाऊंगा मैं, गेहूं आ रहे हैं, मशीन मशीन देखूंगा ठा की तै, ना वा बाल झड़ झड़ पड़ जाएंगी। अपनी माँ ने समझाओगे कि ना, मैं न्यू बूझूं? अरे समझा दूंगा, जा। के माना मेरी माँ थारा गोली मार दी? हमें मारा है। हाँ, जब गोली मार दे ना, जब बे करियो बात। हाँ, बस तार दे थारे तक भीतर बीमारी। हाँ, जा। मैं करे जो कुछ करे। पहला एक कप चाय बना दे और फिर मतलब लत्ते ल्याके दे दे। हेलो। हेलो। हाँ, के कहती? के करो? किमे ना बस। खाना खा लिया? हाँ, खा लिया। किस तरह उदास उदास बोल रहे? कुछ ना। बात सै के, बता ना। बात तो क्या होती, आप पे सूट कोन मंगाए थे मैंने? हाँ। माँ ने सुन ली होगी, काम करने लग रही थी चूल्हा का आगे, उनने बाल पकड़ लिए। हैं? हाँ। किसी बात करे है? फिर बोली, तेरे बाप पे रुपये मंगवा लिया करे, तेरे दूसरे दिन का काम है यो, कोई मतलब है? माँ ने नू बोल्या तेरे ती? हाँ। आप है ना सूट ना लेइयो शाम ने। के बात होगी? माँ की बात का बुरा मान गई कितने? ना ना, मेरा बाबू आओगा परसों, उस पे मंगवा लूंगी। अरे तू पागल हो रही है के? इब तो ये करन लाग रही है मन्ने, फिर पड़ोस में ताके कहोगी, हाय, तन तेरी सासू गेला के करया नू। शाम ने इन लुगाइयां की मीटिंग होगी, उड़े कहोगी, मेरी बहू ने तो मेरा छोरा काबू में कर लिया। तने कर लिया के? और काबू में क्यों ना करे? ना करेगी, ब्याही आ रही है मेरे। देखो, मैं कोन चाहती लड़ाई हो, ठीक है, घर में आप सूट ना लेके आइयो। सुन मेरी बात, किसे तै डरने की जरूरत कोन्या। और मैं आके देखूं, हाथ किसने लगा दिया मेरी बहू के नू? थारी माँ ने ही लगा दिया हाथ तो। अरे तो मैं आके देख लूंगा, समझा दूंगा सुथरी ढाल। ठीक। भाई थारे पर ना चल दी ने, तो न्यारे हो जाओ, न्यारे भांडे धर लो। बात ठीक सै, मेरी बहू का हाथ किस तरह लगा दिया उनने, ढंग तै आके समझाने पड़ेंगे। मैं तो इस गौर ने तो बाकी बात तो सारी ठीक है, पर हाथ किस तरह लगा दिया तेरे? किसी बात करन लाग रहे हो? मैं तो इस घर ने जोड़न लाग रही हूँ और आप तोड़न की बात करन लाग रहे हो। के करेगी इस घर ने जोड़ के, जब तेरी इज्जत ना है उड़े? देखो, शांत तेरे तै बढ़ के कुछ ना है मेरे खातर। दिमाग ने शांत कर लो, ठीक है? बात तेरे ऊपर आवे ना, मेरा दिमाग शांत ना होवे। शाम ने जल्दी आ जियो। आ जाऊंगा। ठीक है। तो मेरा जी ना लगे ऑफिस में। अच्छा, ठीक है, थारी माँ फिर मेरे गेल लड़ेगी, काम कर लूँ मैं। बार बार मैं याद ना दवा ना, इब्बे आ जाऊंगा मैं। छोरा के लत्ते क्यूकर पड़े सै, न्यू नहीं ना धो द्यूं, ले माँ। प्रेस करके धर द्यूं। सूट मंगाए होंगे, ले। फिर के करां इन सूटां का? क्यां तै कलेश राख्या कर तू घर में? खूब राखूं सूं। घर में पड़े कितने, तू घणा उसका ना मन्ना बोल रहा है। तने उसकी चोटी क्यां तै पकड़ी, नू बता तू। ना ही पकड़ी। ना पकड़ी। रोज ले, मेरा न्यू ल्या दे, मेरा न्यू ल्या दे। तू घणा रांड का गुलाम हो रहा सै। ये क्यां का रांड का गुलाम है तेरे? छोरा के लत्ते क्यूकर पड़े सै, न्यू कोनी अक इन्ना प्रेस करके धर दी। हाँ बेटा। तो क्यां इस घर ने पाड़न तुल रही है? के हो गया? के हो गया? तने बेरा कोनी बातां का? ना, मन्ने तो ना बेरा। बना बोली। क्यों? तने उसकी चोटी किस तरह पकड़ ली माँ? वही बार रोज तीसरे दिन सूट मंगावे, तू घणा वो बन रहा सै। किमे कोन बन रहा। रांड का गुलाम मत बना। तो बात तो सुन ले माँ, ग्यारस का बर्त था, तेरे खातर मंगाया था, नू बोली एक सूट मैं दे दूंगी, एक राखी दे देगी। सुना तो आज कौन तो बात। माँ की भी मान लिया कर। ए माँ, तने जामे हाँ मी, तेरे कानी देखूंगा, किस कानी देखूंगा, नू बता। मेरे कानी देखे ना बेटा, तो मेरे तै बूझ के जाए, बिना बूझे सूट ना ल्यावे। मंगाए हैं सूट है। फिर मेरे खातर मंगाए सै तो तू घणा मन्ना बोल रहा। के ना बोला माँ, कोने था तो बसण दे करना। अरे के हो गया, क्यों सारी हाण रोला जगाए रख इस घर में? के रोला जगाए रखूं यार, ये माँ भी देख ले, हाथापाई पे उतर आई यार उन गेल्या। के हाथापाई कर दी? वो कश्मीरा के बाल पाड़े हैं। घणा मन्ना बोल रहा है। माँ, तू भी शांति रह, नू देख अगर बराबर के हो रहे हैं, ठीक है, टाबर हो रहे सही इसके। और कमा के लिया, के हो गया, एक आधा सूट मंगा भी ले वो, के हो गया माँ, जब भाभी ने एक आधा सूट मंगा भी लिया थे, क्यां खातर कमाओ सही हो? रोला सूटां का कोन्या भाई, रोला चौधर का सै, न्यू जाणै सै सब किमे हमने दे दे, फिर मन्ने क्यों बीच में अड़ावै सै? एक बात बता माँ, तू के छाती पे धर के ले जाएगी, सब किमे उरे रह जाएगा। अरे परवीन, तू तो जाणे है, तेरी भाभी इस घर ने बांध के रखना चाहो है, ना कदे का टूट पाट ले रही हो। अरे किमे कोनी, तू भी मेरे तै बड्डा है, ये बालक वाली बुद्धि लाग रहा करन तू। अरे सूट उसने माँ खातर मंगाए थे यार। हाँ तो फिर क्या हो गया? फिर उसे की चोटी पकड़ पकड़ पाड़े है। कोई बात ना, हो जाए, अगर बुढ़ापे में इसा ही दिमाग हो जाए। देख माँ, जै इसा ही दिमाग रहा ना, तो इस घर ना हाँ, थोड़ी शांति रखा कर, आजकल के बालक इसे हों हैं। राख राखी सै शांति भाई, और तू घणा मन्ना बोल रहा है, जाके अपना खेत संभाल ले। मैं तो सारे मैं आप देख लूंगी घर नै। अब तू देख के तो ये काम होवे ही कोनी माँ, कर लेगी ना अपने आगे। देखां कोन्या, चाहे किमे हो जाओ इस झुंड में। क्यों बड़बड़ाण लाग रहे हो? देख, खोर में कीड़े चालण लाग रहे हैं। अरे कम तै कम वो चाट का न्यार काढ़ के नै उस खोर नै सुखा तो देंदी। कै दिन हो गए तन्नै साफ करे? सारा काम मैं ही करूँ के, और ना इस घर में कोई? 24 घंटे धोती लपेटे हांडे जा, कोई सूट भी पहर लिया कर डांगर ढोर के कामां में। जींस पहर लूं? के बात, सूट कोनी तेरे धोरै? कोनी। कोनी तेरे धोरै? जमींदार के ब्याही आ री सै, ठीक सै, छोड़ दे इन फैशनां नै। सूट की कहूँ तो वो आपकी माँ सिर पे चढ़ै है। सूट की बड्डी नै कही थी, उसके आगे। थारे धोरै भी सूटां की कमी है नै, फिर तो गाम का उढ़ा लिया कती। हाँ, रोज घुमा के लाओ ना, रोज मॉल में खड़ी रखो मन्नै। टाइम पर सब गेम आवे है, ठीक सै, पर वा ही बात सै, काम की कह दे नै, उसमें नुक्स काढ़णे हैं तमने तै। आपने काढ़णे हैं, हमने काढ़णे हैं? तो मैं तेरे तै कह के गया था तड़के, ये मखा या खोर साफ कर दिए, इब ती साफ कोनी होई। फिर न्यू ए आई थी मैं करण ती, आगे आप आगे। अरे 4 बज रहे हैं सांझ के, इब 1 घंटे में धार काढ़ण का टाइम हो जाएगा। फिर और काम कोनी होता घर में कोई? काम कोनी होता, दो दो जणी सो, ठीक सै। अरे एक वा छोरी रही, अरे एक साली रही घर नै। कदे प्यार तै ही बोल लिया करो। भाई, सारी हाण पाड़ू खाओ, पाड़ू खाओ रे। मेरी तो ना ये चोंच में चोंच भिड़ागी, सारी हाण बैठा रहा जाए। तो मेरे तै सुणाया करो फिर। जेठ जी तै सीख लो किमे, बोलण कोनी देवे थारी माँ नै। हाँ, बस, ये मन्नै भी आगे कर दे, वो तो हो ही रहा सै। बेरा कितनी मेर लेवे उस बड्डी की। अरे आप माँ की तो दूर की बात, आप ए सिर पे चढ़े जाओ हो, आप ए दूसरी सासू बण रही है। मैं न्यू कहूँ कि माँ ना धरै इन बातां में, ठीक है, सुथरी ढाल काम कर ले, ठीक सै, कितना मेरी माँ थारे पां पां धर रही। हाँ। 70 बार समझा ली तम, अरे बुढ़ापे में हो जाया करै बडेरा दिमाग। ते बस तै, मेरे तै किमे कहण की जरूरत ना है, मेरे तै जितना काम हो उतना करण लाग रही हूँ। मैं तेरे तै न्यू कहूँ, जुकर तम दोनों बाहणां की ढाल रहो हो, न्यू उसनै भी माँ की ढाल राख सको हो। तम कोई कमी ना छोड़ते, खाट में बैठी नै रोटी देवे हैं। तो और कौन देगा? पड़ोसी आवेंगे के देणे? खाट पे बैठी नै तम दोगे। फिर न्यू कहो ना, अपनी माँ सोच ले, फलाणा सोच ले। और कौन देगा? पड़ोसी देंगे के? बहू तो तम सो इस घर की। फिर आपकी बात तो मैं कह रही हूँ मैं, जो बात कहण लाग रहे हो। तू जाके ना वो चाट सड़ा दे, ठीक सै? अर इसनै तड़के ही सुखा दिए, ये भी 1 घंटे में धार काढ़ण का टाइम हो जाएगा। हाँ, इसे न्यू ना देखा गान हो ले। अर परसों तो खेत में भी जाणा है, वह 2 बीघे जो बो राखे में काटणे हैं। कती ना जाओ। बेटी, तेरी 12वीं हो जाएगी, अर इब तू सिलाई सीख ले। ना माँ, मैं तो आगे और पढ़ूंगी। ना बेटी, भतेरी पढ़ ली। ना, मैं तो पढ़ूंगी आगे और। संतोष, देख कितनी बोलै तेरी छोरी। जब मन्नै, मेरी तो इसी हुई ना, मैं पाड़ गेरूं लटूरा नै। मन्नै दोनों ब्याह दी, ब्याह दे इन्हें भी। हाँ ताई, तन्नै तो वे टाइम तै पहले काढ दी, जदे वे जमींदारां के दुखी हो रही है। छोटे मोटे जमींदार कोनी, 50-50 किल्ले आवे हैं उनके। अर एक पर सरकारी नौकरी लाग गया, पटवारी। इसने मेरे तै तो ना बताई, अब सरकारी नौकरी लाग गया, तू तो बहुत बातां छुपाण लाग गई। तन्नै जाण है, इब आजकल आली बहू काम ना करके राजी, सो जा हैं, खा लें सैं। मन्नै तो न्यू लागै ताई, तू ए मेरी माँ नै सिखा के जाओ, जद मेरी माँ भाभियां गैल लड़ै है। ए छोरी, तेरी माँ चुप रह जाएगी, मैं तन्नै इब दे लूंगी चप्पलां तलै, ना चल जाऊं रात खड़ी होके ना। ए बेबे संतोष, तेरी छोरी नै सुधार ले ना, या आगे भी दुखी करेगी। दुखी करेगी भाणे, ब्याह दी बिगाड़ दी किते इसा के। आप सुधार लेगा, दो उठती कै मारेगा, दो बैठती कै मारेगा। से बेबे, देख ले, मैं तो चालूं हूँ, सानी टेम हो रह्यो, म्हारै बहू सानी सुनी ना देवे। ए घणी दुखी मत होया कर, मेरे ढाल रह्या कर, अच्छी नहाई धोई। राम राम चौधरी साहब। हो री सै थारी राम राम। मैं ना लेती। के बात होगी? के बात के? तेरी छोरियां नै खून खा राख्या सै मेरा। इसी तो कोई बात कोनी। बात क्यों ना? घर में देख के आके देखो, बूझो के कर राख्या सै। चौधरी नै, मन्नै तो इसी कोई बात कोनी लागदी। मैं बताऊंगी क्यां ना लागेंगी। तू तो दोनों नै आड़ै घाल के ना राजी हो रह्या सै, ना फराम हो रह्या सै, ना चित हो रह्या। चौधरी नै, मेरे तै बूझ के देख, अब छोरी किसी हो है, अर मन्नै किस तरह ब्याही है। अच्छा, मेरे के छोरी सै कोन्या? मन्नै बेरा सै। अरे तेरे सै ना, ब्याह होगी जिब बेरा पाटेगा तन्नै। मैं तो अपणे नै फेर ब्याह ल्यूंगी। जब तो तेरी झोली पाट रही थी कि मैं छोरियां नै तेरियां नै झोली करके मांगू हूँ, अरे तू न्यू कह मैं फेर पराये कर दूँ छोरियां के। पसार ली तो क्या हो गया फिर? सब कहवां सैं न्यू तो भाई मेरा सगाई करा दे, करा दे। बाबू। अच्छा, देख लिए तेरी आंखें डोंडरे, ये डोंडरे सैं तेरी आंखें। हैं, बाबू आ जा तो बाबू का आगे, हैं, और मेरे छोरे आ जा तो छोरे का आगे, और मेरी छोरी आ जा तो उनका आगे। ये करे सै ये, ले जा तेरी छोरी ने। तेरे आगे क्यूकर बोलण लागी बाबू, पाछे ते के करती होगी या? लप ना बेबे। राखी। चौधरी, जबान संभाल के बात करिए। अच्छा। अपनी माँ समान है, के बात होगी, दो बात कह दी तो तेरे ती। बेबे तू सुन लेगी, मैं कोनी सुनूं, बस बहुत हो लिया। सुनण की तो बात ए कोनी, सबकी मैं कहंदी कोनी। कहती कोनी, देखती कोनी, हाथ भी ठा दे तेरे ऊपर भी। बाबू ने क्यों टेंशन देण लाग रही है तू? किमे बात सुनवा लो, कहो ना मेरे ते, मन्ने बात सवा बताओ तभी। ना बाबू, किमे बात कोनी। तो फिर रो क्यों राखी? ना बाबू, मैं बताऊं हूँ, कदी पाछे लागी रहे माँ म्हारे। क्या मैं पाछे लागी रहूं सूं? सारी हाण काम करे जागे तो आगे कुछ कहते नहीं, फेर भी सिर पे चढ़ी रहे। अच्छा, काम की कह दूं तो काम करे ना, और किमे कह दूं तो और किमे करे ना। कौन करे? सारा काम करूं, डांगरां का ही मैं करता हूँ। जिसा करो सो तम मन्ने बेरा सै। मेरी बात सुन, काम तैं करे है घर का? कौन करे है घर का काम? तो जिसा फिर कैसा हो सो? अक इनका आगे मैं काम करती रहूं, इनकी नौकर बनी रहूं मैं। जबान चाल रही है। जबान क्या में चाल गई? लाग रही लपर लपर करण नू तो कोनी कही। आज तो सब भीतर बैठ के बात करांगे। माँ, काम तो हम ए करां हां दोनों। अरे बाबू, चाहे कुछ भी हो, मैं कोनी रहूं याड़े, तेरे गैल ही चालूंगी। राखी, आराम तै बैठ के बात कर लेंगे, चल भीतर। बाबू चल, आ जा। चिंता ना करे बेटी। रोटी। बस ये राखी। ये तो सेक के दूं दो रोटी और। सेक ले। मन्ने नू बता, बाबू ने क्यों टेंशन देवे थी तू? क्या था बेबे? तू आंदी रोण लागी। तो और के करूं मैं, सारी हाण सिर पे लागी रहे, चढ़ी रहे। तो बेबे मेरे के लागी कोनी रहंदी, मैं भी तो सहन करण लाग रही हूँ, घर बसाणा तो सुणनी पड़ेगी। देख बेबे, तेरे पे सुणी जावे, मेरे पे ना सुणी जाए एक भी। और मैं कत्ती एकली घर बसाण की सोचूं, सारी हाण वो लोगड़ा है, वो पाछा लाग्या रहे है, माँ का चमचा बन रहा। तो बेबे उसने बिठा के समझा ले। मैं समझाती ना होंगी उसने। के कहे वो? के कहे वो भी, सारी हाण माँ की मेर ले जा, नू ही ना देखती किसकी गलती किसकी ना। तो बेबे तू गलत करण लाग रही है या चीज। हाँ, तन्ने तो बात आवेगी बेबे, क्यों जेठ जी तेरी सारी सुणे है, मेरी कौन सुणे इस घर में? बेबे, इसी तू सोचण लाग रही है ना, उसी कोई बात कोनी। बेबे, मन्ने तो छोरी जमाई धोरै फोन कर दिया इसके, वे और आ जांगे शाम। तन्ने उनके धोरै फोन क्यों कर दिया? सारे कुणबा ने इकट्ठा करेगी के तू? हाँ, करूंगी, बाद में कोई मेरी गलती ना काढ़े। बेबे, मैं तो सहन करण लाग रही, फिर मैं पागल हूँ? हाँ बेबे, तू हाँ बेबे, मैं पागल सूं जो इस घर ने जोड़न की बात कर रही हूँ। बेबे, तू ए जोड़ ले, अर ये रोटी भी तू ए पो ले, बहुत होली तेरी भी मैं सुनी भी। तो पहले बता दे रे, रोटियां ते दुखी हो रही थी, मैं आपे बना लेती। भूख कोनी लागी के बे? अरे हो रही है भूख, सारी हाण काम, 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 काम। कभी दो बात प्यार की भी कर लिया करे। कर रखी है, दिमाग खराब कर रखा है। यो ही तो टेम सै प्यार की बातां का, इन्हां नू काट दिए तो। घर कने भी ध्यान दे लो, ठीक है? पहले तो थाम ए थे, इब राखी भी होगी इस घर ने उजाड़न में। यार, राखी गलत कह के, ये घर सै साझे में रहने का। थाम एक क्यों हो रहे हो सारे? एक कोनी हो रहा मैं, लेकिन देख मेरी बात, तेरे ऊपर कोई बात आओ ना, इतनी भी कोन सुनूं, इंच भर भी। उसने ना थारे जीजा और बहन पर भी फोन कर दिया। किसे धोरै फोन करण दे, ठीक सै? और जब पाड़ तुआड़े होने हैं ना, तो होंगे, बस की बात ना अपने। क्यों कहन लाग रहे हो या बात है? समझा नहीं सकते राखी ने? सुन मेरी बात, राखी गलत ना कहती। अगर मन्ने राखी इतनी भी गलत लागा ना, तो मैं झप दे सी कह दूंगा उससे। गलत मैं ही हूँ फिर। गलत कौन आता है, तो बेफालतू की जिद पकड़ी बैठी है। मैं सुनन लाग रही हूँ ना माँ की, तो मन्ने प्रॉब्लम कोनी, तो थमने क्या दिक्कत है? तो बच्चा, तेरी प्रॉब्लम मन्ने होगी ना, तन्ने तो ना हो प्रॉब्लम है ना, तो इस घर ने टूटे जान दिए। ना दबाता, ठीक है, दिमाग में नुए फितूर आ रहा थारे। तू पागल है के? तन्ने हर कोई सुना दे है, जब कोई मतलब वजूद थोड़ी है इस चीज का। तो मन्ने कोई दिक्कत कोनी, घर बसाना चाहूँ हूँ, के बात होगी, दो बात कह दे तो। कल्ला तेरा घर बसाना चाहे तो किमे ना होवे, इनने भी तो चाहना चाहिए। ये ना फालतू बात ना करो, ठीक है? और खड़े अच्छी तरियां दबा ले ने, के तेरे हाथां कै मेहंदी लाग रही सै? दाबण तो लाग रही माँ। के दाबै सै? दीदी। क्या हो गया बेटी? बस। क्या हो गया दीदी? ये क्या हो गया बेटी, क्यों आ गई? माँ, मेरी सासू ने मैं घर से काढ दी। क्यों काढ दी? के बात होगी? वो मेरे ते किमे किमे कहन लाग रही, बोली काम कोनी करे, यूं कर, मेरे ते को होए ना इतना काम। हिम्मत है। हाँ माँ, मेरे तो किमे किमे कही जागी, मैं को जाऊँ उस घर में। बेटी, मैं देखूंगी इसने, और तू आड़े रह, मैं कती नहीं खंदाऊं। ठीक है। हाँ माँ। वा वो डूमर की ले रही, उसने न्यू नहीं बेरा बहुआं ने क्यूकर रख्या करे, हैं? काम नहीं करवाना दिखता उसने। सारी सारी बार मेरे तो किमे किमे कहे जागी, नुक्स निकाले जागी, बोली यो ना आता तन्ने, यो ना आता। हाँ तो के बात होगी जीजी, तेरी माँ भी तमने किमे किमे कही जा है। ए, फालतू में ना बोला। अच्छा, मेरा भी सही इस घर में क्या मैं? क्यों? अरे मेरी बेटी आड़े रहवेगी, कित ना जा। माँ। तू घणी मन्ने बोले। क्या हो गया? क्यां तै घर सर पर ठा रख्या है? क्यां तै ठा रख्या सै? इसने घर सर पर ठा रख्या सै भाई, या छोरी घर तै काढ दी। क्या मतलब सै उसका यो? काढ दी, के बात बेबे? भाई, मन्ने तो किमे किमे कहे जागी, बोली तन्ने यो कोनी आता, तन्ने यो कोनी आता, मेरे काम में नुक्स निकाली जाए सारी बार। नुक्स निकाले है? हाँ। तेरी माँ कौन सी घाट सै? तेरी माँ भी बहू काढे है नुक्स तो। मन्ने के मना करया जीजी? के मना ये कम कोनी। क्यों ना करे? ऐसा काम ना करती। इब पां दाबूं थी, इसने भी न्यू बोली ढंग तै दाब ले, वो कर ले, हर काम में नकल काढे जागी। ढंग तै दाबै ना थी तू, जब कही थी। माँ, तू भाभी गैल नू करेगी तो मेरे गैल भी नू बनेगी ना। जब तू ही ना सुथरी ढाळ करती काम तो मेरे गैल क्यूकर हो जाए? अरे बेबे, देख, म्हारे घर में ना आ जगह, अपने घरां चाल। अच्छा, कित जागी भाई, आड़े रहेगी, कित ना जा। कित जागी? हाँ, मेरा भी सही घर में क्या मैं, अच्छा। कोनी थारा थारा सै। परदेसी ओड़े पड़ेगी, न्यू थोड़ी तो अपने घर में बिठा लेगी इसने। और शर्म तो तन्ने भी आनी, तन्ने कोनी दिखती, तेरा जेठ स्यामी बैठा बैठी पीटा कर ले। अकल कोनी के तेरे में? हाँ, मेरे में तो ना है। कहा सुनी हो जाया करे घर में, कहन का भी भूल लगी कहीं भी। बोल रही हूँ मैं तो। सारे क्यों बोलने लगी? जीजी ने भी संभाल लो। संभाल रखी है जीजी। भाभी, तन्ने संभालने की जरूरत कोन्या, मैं तो संभली संभलाई हूँ। सुणे छोरी, माँ बैठी है ना, तो माँ की धौंस ना दिखावे। 2 मिनट लागेंगे, माँ ने भी काढांगे बाहर ने। माँ, भाई देख ले ना, मन्ने किमे किमे कहन लाग रहा है। मना करवाइयो, क्यों भाई, क्या खातिर काढा सै इसने? तैं देख ले ना, हाँ। भगवान बासी पानी प्याओ तू। क्या मैं बासी पानी प्या दिया? ये छोरी सै, कित जावे या इब? हैं। अरे ये किसे की छोरी है कोनी? ये छोरी सै तो ढंग से रहो। हैं। मेरी छोरी सारा काम करे। तेरी छोरी भी कोनी रहंदी होगी ढंग से? हाँ, ना रहती। मारा बात नहीं। हाँ, ना समझाओ, से काम करे ये। कोई बात ना माँ, बस। हाँ, काम करे ना तो कोई के मना कब है? ये माँ बस। के वैसे? अपना घर ना हो जाए, ठीक सै। म्हारे तो म्हारे पेट पड़ेंगे। यूं बोला कि मतलब कि जो उस जगह धोळा दरवाजा है। हाँ, धर्मशाला कोनी है। तन्ने भी भेज दे, हाँ। माँ, देख ले और भाई। माँ, खड़ी हो ले बेबे। जा बेबे, कितनी देर बैठी रहेगी? भाई, प्लीज। चल बेबे, खड़ी हो हट। ए बेटी, डट जा। ए बेटी, मेरी गलती होगी। अच्छा, हाथ जोड़ के माफी मांगू सूं बेटी, हाथ जोड़ के माफी मांगू सूं मैं तेरे तै। अरे कित्ते मेरी बेटी ना खंदा और तम भी सुथरी ढाळ रहो। और मेरी गलती थी, मेरे भी समझ में आ गई, मेरी गलती थी सारी। अच्छा, अपने लागे तो हिक में और दूसरे के लागे तो भीत में, बहुत स्याणी माँ। बस रख माँ, गलती मांगने की कोई जरूरत ना है। आज तन्ने तेरी बेटी खातिर इतना दुख होया ना, म्हारे बाबू ने भी इतना ही दुख होया था जब तू सुनान लाग रही थी। हाँ माँ, भाभी ठीक कह रही है। हमारी ये सारी सलाह थी तई अकल लान खातर। ये भी किसी की बेटी है, जैसे मैं बेटी हूँ ना, मेरे पे बीती तो तन्ने दुख हुआ, तो इनकी माँ पे भी दुख होगा। माँ, इनकी खातर भी सोचा कर, यही तेरी बेटी है, मैं कोनी वो। तो ये बेटी मेरा अकल आ गई, मैं तमने कुछ ना कहूँ। और इनकी तो माँ भी कोनी, तू ही सै इनकी आगे पाछे। तो मन्ने माफी मांग ली, ये माँ गई तो कुछ ना कहूँ, हम माँ बेटी एक ढाळ रवांगे। टेंशन ना ले। और टेंशन ना ले। और करिश्मा ने कोई कमी नहीं छोड़ी इस घर ने जोड़ने में। और करिश्मा ने कोई कमी ना छोड़ी इस घर ने जोड़न के। राम राम भाई सारयां ने। भाई स्टोरी आपने देख ली होगी, एक छोटा सा प्रयास भाई गांव का माहौल की सच्चाई बताने का, ठीक है। या एक रियल घटना है भाई, जो हमने देखी है, जो हमने अनुभव करी है, ठीक है। तो भाई आजकल सभी के घर में चल रहा है भाई, सासू बहू ने देख के राजी कोनी, बहू सासू ने देख के राजी कोनी, ठीक है। लेकिन जब उसकी छोरी पे बीतता है, जब उसका अकल आगा है, अब वो जमीन छोरी गलिया बनी है, तो उसने सोचनी चाहिए कि ये भी किसी की छोरी है। तो हम तो सारां ने यो संदेश देना चाहवां हां, सासू बहू की मतलब कि माँ बेटी ढाळ रहा बन। और ये बहू है ना, ये ऊपर तै कोनी टपकी, ये भी किसी की बेटी है, ये भी किसी की बाहण है। और इसा भी कोनी भाई, सारी सासू चंडाल हो हैं। सारी खास बात ये है भाई, मतलब जितनी सासू है ना, सासू है ना, बहू अपनी बेटी की रखनी चाहिए, हाँ। जो कि आपका घर बढ़िया चलेगा, और बहू ने नहीं तो घर खराब हो जाएगा। और बहू ने भी अपनी सासू माँ समझ के रखनी चाहिए। अगर छोरी का बसाना चाहो ना, तो छोरा का बसण दो पहले। मैं आप सबसे ये बोलना चाहती हूँ, जिस दिन से आपके बेटे की शादी हो जाती है, तो बेटे को बहू और बहू को बेटा समझना चाहिए, तो आपकी पार पड़ेगी। क्योंकि बेटा बाहर कमाएगा, आपको ना रोटी देने आएगा, ना दवाई देने आएगा, कुछ नहीं देने आएगा। दवाई देने के लिए समय पे खड़ेगी, रोटी देने के लिए समय पे खड़ी है, सिर्फ और सिर्फ आपकी बहू। जय भारत। जय हरियाणवी।